हाजर हूं इण सुरीली जात्रा रो जातरू जफर। सैंसूं पहला तो थाने धन्वंतरी जयंती री और धनतेरस, रूप चौदस, दिवाळी, रामासामा री, इण तमाम मांगलिक त्योहारां री थाने हिवड़े तणी बधाई। आज इण कार्यक्रम रे मांय म्हे आप तांई पुगावणी चावां हां एक दिवले और बाती ऊं जुड़ियोड़ो प्रसंग। अमावस री काळी स्याह रात रो अणहवावणो अंधियारो पसरियोड़ो हो। एक नामी संत री चौखट रे कंवळे माथे एक दियो चसे। असवाड़े-पसवाड़े पसरियोड़े अंधियारे री छाती माथे पग धर रे सै चन्नण वियोड़ो। मां लक्ष्मी जी रा पगलिया मंडे इणसूं पहला ही अभिमान रूपी दैत्य रो उठे धिंगाणे, माने अनाधिकृत प्रवेश व्हे। अभिमान रूपी रावण रा पग जठे पड़े है, उठे नाश और फूट तो तय व्हे। अब वियो भी ओईज, कांई वियो, वो म्हे थाने निवेदन करां इण पांखड़ी रे पछे। उण घर जाजे बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। उण घर जाजे रे बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। राम नाम नहीं भावे, अरे हरि भजन नहीं भावे। उण घर जाजे बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। उण घर जाजे बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। तो आपे बात करता हा अभिमान रूपी दैत्य री। एक जंगल है, उणरे मांय एक कुटिया, जठे आपरे जमाने रा नामी संत बिराजे है। उण कुटिया रे बारे दिये और बाती रे बिचाळे दांतिया वे। कुटिया रे मांय बापजी ध्यान लगायोड़ा बैठा ने दिवलो मैणा देवतो बाती सूं बोलियो के थारी कांई मरजाद के थूं म्हारी बराबरी करे? जे मैं नी हूतो तो थने कुण पूछतो? अब बाती किणी सूं कमती थोड़ी ही। बाती कांई जवाब दियो, वो म्हे थाने निवेदन करां, पण इण गीतड़े रे पछे। आज तो हरियाळो बनड़ो घोड़लिया सिणगारे, आज तो हरियाळो बनड़ो घोड़लिया सिणगारे। घोड़लिया रो मचो घमसाण म्हारा, घोड़लिया रो मचो घमसाण, म्हारी मेहंदी एम जेठ तने अठे कुण ल्यायो, म्हारी मेहंदी एम जेठ तने अठे कुण ल्यायो। आज तो हरियाळो बनड़ो घोड़लिया सिणगारे, आज तो हरियाळो बनड़ो घोड़लिया सिणगारे। भाई, लड़ाई जिकी ही वा दिये और बाती रे बीच में ही। अब दिवलो जो हो वो मैणा देवतो बाती ऊं बोलियो कि थारी कांई मरजाद कि तू म्हारी बराबरी करे। जे मैं नी होतो, यानी दियो नी होतो, तो वो कहे कि बाती थने कुण पूछतो है? वा ई बायां ऊंची खेंच र दिवले रो मांजणो पाड़ती बोली वा बाती कि रे जा रे, थारी कांई औकात? म्हारे बिना कठे है थारो रंग रूप? आ झिकाळ सुणता-सुणता बापजी आंती आई गया। ध्यान भंग कर र बापजी बारे पधारिया कुटिया रे। वांरे मांजणे में धोबे भरी धूड़ घालता बोलिया कि अरे अधगावड़ो, नुवे दिन क्यूं जोड़ करो रे? पण कुटिया रे बारे आयर बापजी तो अचरज में पड़ गया। अबार तांई तो फगत दिये अर बाट रे बिचे ईज तणातणी ही, पण ओ कांई, अठे तो चार फाड़ होई गया। दिवलो खुद ने डोढ हुशियार समझे, तो बाती अणूती बट खावे। दिये रे लौ री आंच धपळका मारे, तो अठीने तेल री करड़ाणी न्यारी। भायां, आ बात 16 आना साची है कि किण रो ई किणी बिना काम कोनी चाले। सब आप-आपरी महताऊ ठौड़ राखे है, कोई किणी सूं कम कोनी। अब बात करां सैंसूं पहला तेल री। अब आप देखो कि तेल तो निर्मल वे, इणसूं बेसी लुढ़कता ई किण में है? आप उणने गोल पात्र में घालो तो वो गोल वे जाए, चौकोर पात्र में चौकोर, उणरो खुद रो कोई आकार कोनी। बात लौ री, बाती री लौ हमेश आपां ने तरक्की, प्रगति री सीख देवे, ऊपर उठण रो हुनर सिखावे, लो, अब बात बाती री। बाती रुई सूं बणे, रुई वे धौळी अर सफेद रंग वे शांति रो प्रतीक। रुई ने बटती टेम काम, क्रोध, मद, लोभ, एड़ी अलपती चीजां भेळी बटीजे। सब विकार एक पंक्ति में बळण सारू तैयार। अर आखिर में बात आई बापजी रे सामे दिये री। दिये कने तो दुनिया रो सैंसूं लूंठो हुनर है। आपां ने उजियारो दिखावे, पण दुनिया भर रो अंधियारो अर कालिख खुद रे पगां हेठे दे दे। अर यांरे एक दूजे रे सहयोग बिना जगत रे अंधियारे रो कदेई काळो मूंडो नी वे सके।